औकात से ज्यादा मोहब्बत कर ली ना मैंने, इसलिए बर्दाश्त के बाहर दुख मिल रहा है। लेकिन मैं अकेले नहीं मरने वाला हूँ इस दुख के साथ, बिना उनको इस साल की तकलीफें महसूस कराए बिना ही वफाकी हुकूमत ने गैर मुल्की फ्लाइट ऑपरेशन बहाल कर दिया। मुल्क के तमाम इंटरनेशनल एयरपोर्ट से फ्लाइट्स की इजाजत। ऑपरेशन रात 12 बजे से शुरू होगा। वेलकम يا باكستان. السلام عليكم. السلام. كيف حالك؟ طيب الحمد لله. انت كيف حالك؟ كويس الحمد لله. هذا حق ايش؟ هذا باكستاني سندي. ايوه كيف حالك؟ قوي هذا والله. انت كيف؟ سندي نفر والله 100. आपने सबसे पहले घबराना नहीं है। हम हाथ जोड़ते हैं, हमें माफ कर दीजिए। हमें कुछ नहीं चाहिए आप लोगों से भाई। हम जा रहे हैं अपने गांव वापस। मेरे पेरेंट्स को तुम पसंद नहीं, फिर भी मैं तुम्हारे लिए अपने पेरेंट्स से लड़ रहा हूँ, बिकॉज आई लव यू सो मच माई मोबाइल। और तेरा सिर्फ दिमाग खराब है काका, मैं बंदा ही खराब हूँ। आवाज नीचे और 2 कदम पीछे। पंजी दिल ते तू हली थो पर दोरो एड़ो ना है, मतलब सिवाय हितड़े कंखे न थो को चाहे। जानिया आज के रसूल अबैयत बोले क्या रह जाओ बड़े घो जमौला इनके को चूज़ो भलो ॾिजां। चूज़े जो मतलब आहे पुटु, अहिड़ो बछड़ो ॾिजांसि कुझु पंहिंजी मुड़सी कजां मथां मुंहिंजे दुआ ते वेठो। मुरीद आयो मुंहिंजो झेड़ो सिंध जे गदारनि सां, भले हिकिड़ो हुजे या हज़ारनि सां। मुंहिंजो झेड़ो सिंध जे गदारनि सां, भले हिकिड़ो हुजे या हज़ारनि सां। भले हिकिड़ो हुजे या हज़ारनि सां, भले हिकिड़ो हुजे या हज़ारनि सां। मुंहिंजो झेड़ो सिंध जे गदारनि सां, भले हिकिड़ो हुजे या हज़ारनि सां। झेड़ो सिंध जे गदारनि सां, भले हिकिड़ो हुजे या हज़ारनि सां। ओ जंहिंजो दुश्मन हिकु न छॾींदुम, वञी ॻोल्हे ॻोल्हे मारींदुम। ओ बहुतन जे पुठियां मारींदुम, ईअं से जनम माणींदुम। हा रखी अजरक पंहिंजे कुल्हनि ते, खलर हज़न जी लाहींदुम। टोपी सिर ते पोइ पाईंदुम, हणी नारा दुनिया खे ॿुधाईंदुम। सभु ॾाढनि धरती दनारनि सां, मुंहिंजो झेड़ो सिंध जे गदारनि सां। सभु ॾाढनि धरती दनारनि सां, मुंहिंजो झेड़ो सिंध जे गदारनि सां। मुंहिंजो झेड़ो सिंध जे गदारनि सां, मुंहिंजो झेड़ो सिंध जे गदारनि सां। भली हिकिड़ो हुजे या हज़ारनि सां, मुंहिंजो झेड़ो सिंध जे गदारनि सां। ओ जंहिं ज़ालिम ज़ुल्म कराया, मारू सिंध जा जंहिं माराया। ओ थिया पंहिंजनि मां जे पराया, तन पंहिंजा रूप मटाया। ओ वञी ज़ोरी घरनि मलटाया, बेॾोही जंहिं बदिराया। वञी वापसि कोन आया, तॾहिं सादिक गज़ल पे ठाया। कपिया कंदम तन जा तरारनि सां, मुंहिंजो झेड़ो हुजे या हज़ारनि सां। कपिया कंदम तन जा तरारनि सां, भले हिकिड़ो हुजे या हज़ारनि सां। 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 मुंहिंजो झेड़ो सिंध जे गदारनि सां, भले हिकिड़ो हुजे या हज़ारनि सां। मुंहिंजो झेड़ो सिंध जे गदारनि सां, भले हिकिड़ो हुजे या हज़ारनि सां।